नाज़रीन, उस्मान छावड़ी में पुलिस की ज्यादती खिलाफ पीरसन जोड़े एहतजाज कंदे इंसाफ जो मुतालबो कयो आहे। उन हवाले सरिसुता सनावला थेबो जी की रिपोर्ट। नाज़रीन, उस्मान छावड़ी वेझो उमरसान थाणे जी हद SHO लतीफ़ मेमण पंहिंजी अदालत क़ाइम करे पीरसन आदू बेरानी खां पोटी फुरे मां जे हवाले कई। उन मौक़े ते मेहरान TV सां ॻाल्हाईंदे चयो त अदा मुंहिंजो पुटु वॾो अली अहमद उनखे बीमारी थी कैंसिल जी 8 ॾींहं मूं सां जेको सो उन ते ख़र्च पखा हेठि मथे अॻिते पोइते घर पूरो माल मता ख़तमु करे छॾियो। निंढड़ी रहंदी केॾी महिल होॾां केॾी महिल होॾां माई वई हली। चलो ठीकु आहे, असांजे बिना पुछण जे लाइ छा जो छा करे हिननि जी शादी कई। पोइ बि निंढड़ी आई वे पे मुंहिंजो मासूम बची आहे, हू मरी वियो। इनखे छो तंग करियां, छो रुआड़ियां, छो दर बदर करियां छॾींदुसि। जॾहिं आऊं छोकिरी खे हिते वठी आयुसि, मुंहिंजी घरवारी ठीकु कान हुई का, त मूंखे पुलिस घुरायो। मूं AC वञी कटराई बाक़ाइदे उते हिननि जे ख़िलाफ़ु, त भई मतां सुभाणे मूंखां ज़ोर ई फुरे वञनि। सूबेदार घुराए मूंखे, असीं वियासीं उते। निंढड़ी फुरे मूंखे उनखे ॾेई छॾी। ॿिया चवनि त पिया भई कोर्ट जो फ़ैसिलो आहे, तूं छो थो करी? ही 10 सालनि खां पोइ मां जो को हक़ ई कोन थो रहे, तूं ही हिसाब छा थो करी? चई न, जॾहिं छोकिरी चवंदी की छोकिरी जो फ़ैसिलो कोर्ट कंदी, तुंहिंजो करण जो हक़ ई कोन्हे को। न न, छोकिरी फुरे उन मूंखां उनखे ॾेई छॾियो ऐं हलियो आहे घर। पोड़ी वीचारी जी उन ॾे खां किरी कसम रब पाक जो उनजी इहा हालत आहे जेका न मरे थी, न जीए थी, न खाए थी, न पीए थी, न उथे थी, न हले थी। इहा हालत लॻी पई। असां SP खे दरख़्वास्त ॾिनी आहे। उन SP दरख़्वास्त खे बि इलाही ॾींहं थी विया आहिनि, अञा त उन मां को बि न रत, न की पूं, न की ॻाल्हि, न की मुहाड़, कुझु बि कोन थियो आहे। असांजो अर्ज़ु इहो आहे, IG सिंध खे इहो असांजो अर्ज़ु आहे, मुराद अली शाह खे इहो असांजो सुवाल आहे त वास्ते अलाह जे असां सां मदद कयो वञे। असीं मज़लूम आहियूं, मिसकीन आहियूं, वास्ते ख़ुदा जे असां मज़लूम मिसकीननि सां मदद कयूं। ॾियणु चाहियूं पुलिस असांजे SHO जेको उस्मान छावड़ी जो आहे, उमरसान थाणे जो मेमण साहिबु, उन पंहिंजी हलाई आहे। उन पंहिंजी मर्ज़ी सां पैसा बि वरिता, इन लाइ छा कयो आहे। उन पंहिंजी मर्ज़ी सां ॾेई छॾी आहे नंढड़ी। अगरि सुभाणे असांजी माउ पोड़ी खे बि कुझु थियो, ज़ामिन ज़िम्मेवारी इन ई सूबेदार जी आहे। छोकिरी खे बि कुझु थियो, ज़िम्मेवारी इन ई सूबेदार SHO जी असीं वठंदासीं। कंहिं बि ॻाल्हि कुझु बि थियो, असीं सभु कुझु इन ते लिखाईंदा।